बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो राधा माधव की जय। बैकुंठपुरे अछंती बैकुंठपुरे अछंती देवनारायण कि कहिबि से पुरर महिमा वर्णन। नाही रोग नाही शोक नाही तहि क्लेश जन्म नाही मृत्यु नाही दुख नाही लेश सदा सर्वदा बसंत विराजुछि जहि 64 उपचार पुरी अछि तहि अनंत सज्जारे प्रभु जाइछन्ति निद्रा लक्ष्मी सरस्वती केही न दियन्ति बाधा क्षीर सिंधु तीरे रही सकल अमर मिली स्तुति आरंभिले नारायणकर जय जय निराकार जय दीनबंधु जय जय निराकार तु करुणा सिंधु जय दनार्दन प्रभु गोलक बिहारी जय हे कमलाकांत दुखी दुख हारी जय मुकुंद मुरारी देव हृषिकेश जय दयितारी प्रभु फेड आंभ क्लेश तुम्भे न रखिले हरि गलांभ प्राण तोहर संचिला धन आंभे देवगण एपरि अनेक स्तुति कले सर्वदेवे तथापि जे निद्रा भंग नहिला केबे जय जय सीताराम जय जय राधे श्याम जय जय सीताराम जय जय राधे श्याम नारायणकर निद्रा न भांगिला जहु ब्रह्मा सुमरणे शिव आसिले कतहु पचारिले ब्रह्मांकु जे देव काशीनाथ कि निमन्ते सुमरणा कल चौमाथ शिवंक वचने धाता जोड़िबेनि कर जणाइले पृथिवीर दुखर खबर जुगे जुगे दैत्यंकु जे नासंती श्रीहरि तेणु जे नाम तांकर अटे दयितारी आहे त्रिपुरारी तुम्भे कर अनुग्रह केमन्ते भांगिबे निद्रा कर हे उपाय सावित्री रमण वाक्ये देव उमापति बोलंती शुणिबे निश्चय से कमलापति भक्त पाई सदा व्याघ्र अटंती श्रीहरि निश्चय आंभर दुख हरिबे मुरारी एक मने एक ध्याने आरंभिबा स्तुति समस्तंकु आज्ञा कर आहे सचिपति शिवंक वचने सर्वे होई एकत्रित पाठ कले समस्ते पुरुष सूक्त मंत्र देवरु धृत अटे जेउ मंत्र गोटी चारि मुखे ब्रह्मा ताहा पाठ करुछन्ति तांक सह देवता ओ ऋषिंक समाज पृथ्वी माता सहित छन्ति सदाशिव एक स्वरे करुछन्ति नारायण स्तव एक मने एक ध्याने चिंतन्ति माधव देवंक स्तुतिरे तृप्त हेले भगवान कृपा कटाक्षे चाहिले कमल लोचन देखी सकल देवंकु बोलन्ति माधव किंपा इहे देवगणे आसिल मोठाव सरगपुर की ध्वंस सरगपुर की ध्वंस होई लाणी एबे किबा विपत्ति पड़िला ऋषिंकर ठाबे राक्षसंक भारा अबा होइला प्रबल कुह
ଦେବଗଣେ କିସ ହେଲା ଅସମ୍ଭାଳ। ବିଷ୍ଣୁଙ୍କ ବଚନ ଶୁଣି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ବଚନ ଶୁଣି ସକଳ ତ୍ରିଦଶ କର ଯୋଡ଼ି ଜଣାଇଲେ ଆସିବା ଉଦ୍ଦେଶ। आहे प्रभु नारायण शुणी मागुहारी आम्भे सबु नाश कलु उद्धर हे हरि। राक्षसंक भारा हेला राक्षसंक भारा हेला अत्यंत प्रबल। तांक जोगु एही सृष्टि होइब निर्मूल। द्रुमिल राक्षस पुत्र जेउ कंसासुर पुत्र भावी उग्रसेन रखिछि तापुर। सखागण संगे घेनी से कंस राक्षस स्वर्ग मर्त्य पाताल जे करुअछि ध्वंस। काहारी हस्ते न मला से मूढ़ राक्षस रक्षा कर आहे पीतवास। देवंक वचन शुणी प्रभु आदिमूल कहती देवंकु चाहि जाओ हे सकल। आउ अल्प दिन जे भोगी थाओ कष्ट निश्चय मरिब सेहि राक्षस दर्पिष्ट। जेबे जेबे धर्महानि होइब मर्त्यरे निश्चय जनम नेबि मुधरा धामरे। धर्म स्थापन करिबि दुष्ट निवारिबि पुनरपि मो धामकु मु फेरी आसिबि। कश्यप अदिति मर्त्ये जन्म नेइछन्ति वसुदेव ओ देवकी नाम बहिछन्ति। कंस राजा बंदी घरे देवकी उदरे जनमी जाइन मु देवंक हितरे। आहे धाता समस्तंकु करन्तु आदेश। देवगणे जन्म हेबे बहि निज अंश। मथुरारे जात होई जीवी गोपपुरे बाल्य लीला करिबि मु नंद राजा घरे। सुकमुनि बकता जे मने आनंदरे कहन्ति विस्तार करी मधुर स्वररे। प्रभुंक वचन शुणी सकल मरे आनंदरे फेरी गले निज निज पुरे। धन्य धन्य आहे हरि पतित पावन धन्य धन्य आहे हरि जगत तारण। धन्य हे वैकुंठपति जय नारायण। धन्य से साधु समाज नैमिषा अरण्य। पूर्व भाग्य थिबारु जे शुणुछन्ति सर्वे प्रभुंक गुण कीर्तन बसिए कठाबे। रक्षा कर आहे नारायण जगदानंद जे प्रभु पोसिला शरण। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो राधा माधव की जय। तृतीय अध्याय देवकी गर्भरे कृष्णंकर आविर्भाव। जय जय जगन्नाथ जगत तारण। जय जय जगन्नाथ पतित पावन। जय मुकुंद मुरारी जय ऋषिकेश। जय आर्त त्राण प्रभु कमलाविलास। नैमिषारण्ये बसी राजा परीक्षित मने मने विचारन्ति होई पुलकित। विष्णु आसिबे धराकु नर होई जेबे पालिबे सन्थ मानंकु
ରିବେ ଦାନବେ। ମନର ଉତ୍କଣ୍ଠାକୁ ନ ପାରିଲେ ସମ୍ଭାଳି ସୁକମୁନିଙ୍କ ପାଦରେ ହୋଇ ଗୋଡ଼ ଖାଲି। ଶତ ଶତ ପ୍ରାଣିପାତ କରି ପାଦ ତଳେ କର ଯୋଡ଼ି ଉଭା ହେଲେ ଆସ୍ଥାନର ତଳେ। ଫେଡ଼ ମୋହର ସଂଶୟ ଆହେ ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାତା ମନେ ମନେ ଭାବି ମୁହିଁ କରୁଅଛି ଚିନ୍ତା। ଅବ୍ୟୟ ଅବ୍ୟକ୍ତ ପୁଣି ଆକାର ବିହୀନ ଇଚ୍ଛାରେ ସେ ଘୋଟନ୍ତି ତ ଚଉଦ ଭୁବନ। କେମନ୍ତେ ଦେବକୀ ଗର୍ଭେ ବିରାଜିଲେ ଦେବ ସଂଶୟ ଜନ୍ମିଲା ମନେ ଫେଡ଼ିନ କହିବ। ଶୁଣ ତୁହ ପରୀକ୍ଷିତ ଅର୍ଜୁନର ନାତି କୃଷ୍ଣଙ୍କର ଲୀଳା ଏ ଯେ ଅପୂର୍ବ ଭାରତୀ। ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଯେ ପ୍ରଭୁ ରଚିଛନ୍ତି ସୃଷ୍ଟି ତାଙ୍କର ଇଚ୍ଛାରେ ବ୍ରହ୍ମା ଶିବଙ୍କର ସ୍ତୁତି। ତାଙ୍କ ଇଚ୍ଛା ଯୋଗୁଁ ପୃଥ୍ୱୀ ସ୍ଥିର ହୋଇ ରହେ ତାଙ୍କ ଯୋଗୁଁ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଆତଜାତ ହୁଏ। ତାଙ୍କରି ଆଜ୍ଞାରେ ମେଘ ବରସନ୍ତି ଜଳ ତାଙ୍କ ଆଜ୍ଞାରେ ପବନ ବହୁଛି କେବଳ। ସେହି ଭାବଗ୍ରାହୀ ବସି ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ବିଚାରିଲେ ମନ ମଧ୍ୟରେ ଜନ୍ମିବା ଧରାରେ। ଏମନ୍ତ ବିଚାରି ପ୍ରଭୁ କଲେ ସୁମରଣା ଯୋଗ ମାୟାକୁ ଯେ ଦେବ କରିଲେ କଳ୍ପନା। ଶକ୍ତି ରୂପା ଯୋଗ ମାୟା ଜାଣିଲେ କତାହା ତତକ୍ଷଣେ ବାହାରିଲେ ହୋଇବାକୁ ସାହା। କର ଯୋଡ଼ି ଛିଡ଼ା ହେଲେ ହରିଙ୍କ ସମୀପେ କହ ପ୍ରଭୁ କି ନିମନ୍ତେ ଡକାଇଲ ଏଥେ। ଶ୍ରୀହରି ବୋଲନ୍ତି ମାଗୋ ତୁହି ଶକ୍ତି ରୂପା ବଧିବି ରାକ୍ଷସ କୁଲ ବାରେ କର କୃପା। ଜାତ ହୁଅ ମାତ ତୁହି ଗୋପ ନଗରୀରେ ନନ୍ଦରାଜାପୁରେ ରାଣୀ ଯଶୋଦା ଗର୍ଭରେ। ତହୁ ପାଲଟାଇ ଆଣି ବସୁଦେବ ତତେ କଂସର ହାତରେ ଦେବ ମାରିବା ନିମନ୍ତେ। କଂସ ହସ୍ତୁ ଖସି ଯାଇ ବିସ୍ତାରିବୁ କାୟ ମୃତ୍ୟୁ ଭେଦ କହି ବୁଡରିବ କଂସରାୟ। ରାମ ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ରାମ ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ହୋ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ମୁଖୁ ଏ ସନ ବଚନ ଶୁଣିଣ ସମ୍ପତ୍ତି ଜଣାଇ ଦେବୀ ଚଲିଲେ ବହନ। ରାମ ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ରାମ ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ତହୁଁ ପ୍ରଭୁ ବୋଇଲେ ଯେ ଅନନ୍ତଙ୍କୁ ଚାହିଁ ଆହେ ଶେଷ ଦେବ ତୁମ୍ଭେ ଜନ୍ମ ମର୍ତ୍ତେ ଯାଇ। ଯୁଗେ ଯୁଗେ ଭାଇ ହୋଇ ଜନ୍ମିଅଛ ତୁମ୍ଭେ ଏବେ ଯାଇ ଜାତ ହୁଅ
ରୋହିଣୀଙ୍କ ଗର୍ଭେ ତ୍ରେତୟା ଯୁଗର କଥା ଭୁଲି ନାହିଁ ମୁହିଁ ଏଣୁ ତୁମ୍ଭେ ଜାତ ହେବ ମୋ ଅଗ୍ରଜ ହୋଇ ଏହା ଶୁଣି ଶେଷ ଦେବ ହୋଇଣ ଲଜ୍ଜିତ ଆଜ୍ଞା ଘେନି ଚଲିଗଲେ କରି ସନମତ ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ଥିଲେ ତ୍ରିପୁରା ସୁନ୍ଦରୀ ତାଙ୍କୁ ରାଇ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ପ୍ରଭୁ ଚାପଧାରୀ ଆଗ ଦେବୀ ଜାତ ତୁମ୍ଭେ ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳକୁ ବୃଷଭାନୁ ଗୃହେ ଥିବ କରି ସୁଦୟାକୁ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଥିଲେ ଯେତେ ସବୁ ଗୋପୀ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ସହାୟ ହେବେ ହୋଇ ତହିଁ ଗୋପୀ ସ୍ୱୟଂ ଆଦି ମାତା ଯେ ଅଟନ୍ତି ସେ ତ୍ରିପୁରା ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଦେଶେ ଚଲିଗଲେ ହୋଇ ତୋରା ମନ ଭଜରେ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ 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 କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ ହରେ हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय, बोलो राधा माधव की जय।